APCA नॉन कमीशन DPO नॉन कमीशन DPO नॉन कमीशन 17 ग्रेड वाला भुट्टो करीमबख्श भुट्टो टाइम स्केल अपग्रेडेशन कॉन्ट्रैक्ट मुलाजिम काशी बरक्यू करीमबख्श भुट्टो महीने को मथे एहतियात थियो असांजा मुतालबा ये आहिनि त हिकिड़ा त नॉन कमीशन ऑफिसर जेके आहिनि उन्हनि खे जेको हटायो ऐं उहा मेरिट न थी आहे उन्हनि कमीशन जो इम्तिहान पास न कयो आहे ऐं उन्हनि खे जीअं ई उहो कमी ॾों आया आहिनि पंहिंजो हिननि खे मुक़ररु कयो अथऊं त हिननि खे जेको आहे DDO ॾेई छॾिया अथऊं ऐं उन्हनि खे उन्हनि जो इहो आहे त जेके बि ऑफिसर आहे 19वीं ग्रेड जा कंबर ज़िले जो मिसाल आहे उन में 10-11 DPO आया उन्हनि खे हिन हटाए ऐं नालो इस्तेमालु थो करे मैडम फरियाल तालपुर साहिबा जो ऐं खुर्शीद अहमद जूने साहिब जो ऐं असां इन करे पीपुल्स पार्टीअ जी क़यादत खे अपील था कयूं ऐं लाड़काणे जे पीपुल्स पार्टीअ जे माण्हुनि खे अपील था कयूं जेके नुमाइंदा आहिनि त असांजो जेको मुतालबो आहे उन ते अमल कयो वञे ऐं जेको हिते असां नओं ऑफिसर हिकिड़ो साज़िश तहत रखियो वियो आहे उन माण्हूअ ई रखायो आहे जूनियर ऑफिसर रखायो आहे उनखे हटायो वञे असांजो इहो न आहे जेको बि ऑफिसर ज़िले ऑफिसर असांखे ॾियनि असां इहे ॻाल्हियूं पीपुल्स पार्टीअ जे लाड़काणे जे क़यादत सां करे चुका आहियूं उन्हनि जे दरनि ते वञी चुका आहियूं ऐं असां उन्हनि खे इहा त अपील कयूं त असांजा जेके मुतालबा आहिनि ऐं जेका सियासी भर्तियूं था कयो मेरिट जी लताड़ था कयो इहो सिंध जे नौजवाननि जे सां नाइंसाफ़ी था कयो डिप्टी कमिश्नरनि जे मार्फत जेको तव्हां इहो कयो आहे इनखे बि तव्हां रद्द कयो इदारनि जा सेक्रेटरी वेठा आहिनि उन्हनि जे मार्फत इहे कयो कॉन्ट्रैक्ट मुलाज़िम आहिनि उन्हनि खे रेगुलर न कयो वियो प्रोमोशन जेके आहिनि उहे नथा मिलनि घोटिकीअ जा जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि खे 11 मुलाज़िम आहिनि उन्हनि खे 5 सालनि खां पघार रोकी वई आहे चई बीठा आहियूं केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे को टाइम स्केल आहे अपग्रेडेशन आहे ऐं पंहिंजो असांखे पहिरीं मिलंदी अपग्रेडेशन उहा हाणे बंदि थी आहे त असां चऊं उन्हनि खे बहाल कयो कॉन्ट्रैक्ट मुलाज़िमनि खे रेगुलर कयो टाइम स्केल ॾियो रिस्क अलाउंस जेके असांजा मुलाज़िम वीचारा रिस्क ते कमु था कनि उन्हनि खे बि तव्हां रिस्क अलाउंस ॾियो असांजा इहे चार्टर ऑफ डिमांड में असांजा जेके मसइला आहिनि उन्हनि ते हल कयो ऐं असांजो वॾे में वॾो मुतालबो आहे त कंबर में 19 ज़िले 19 ग्रेड जो ऑफिसर रखो ऐं जेके इहे जूनियर वेठा आहिनि इन्हनि खे हटायो महिरबानी करे ऐं पीपुल्स पार्टीअ जी क़यादत खे पीपुल्स पार्टीअ जे माण्हुनि खे जेके आहिनि उन्हनि खे बदनाम था कनि ऐं उन्हनि जो नालो वठी इस्तेमालु करे ऐं माण्हुनि खे उन्हनि यर्गमाल बणायो आहे ऐं केतिरा ऑफिसर ऐं मुलाज़िम तव्हांखे ख़बर आहे त लाड़काणे में बि हाणे 11 मुलाज़िमनि खे हिननि बदिली कयो आहे पर उन जेको कंबर में ऑफिसर वेठो आहे उन जे चवण ते छाकाणि त हे उनजो मुंशी आहे उन रखाईंदो बि हुनखे इहो आहे ऐं वरी पंहिंजो बुकरनि उहो कराईंदो